आओ, का होगे बेटा करिया? का बर काम ला नी करा कहत हस, तेला तो बता दे। पैसा कौड़ी कम पड़ जाथे का? अगा मुनी, मैं तोर काम ला कर देतेंव, लेकिन तैं ह मोला झूठहा अउ छोटे मोटे मिस्त्री समझत हस। अरे बेटा करिया, मैं ह तोला कहाँ झूठहा कहे हंव, तैं ह उसने काबर समझत हस? अगा मुनीम, हमन कोनो ला झूठहा कहत हन, तेला बोल के बताना जरूरी नी होय। मैं नी करंव तोर काम ला। जा भइगे, आने मिस्त्री करा उठवा लेबे दीवार ला। मैं जात हंव घर म खा पी के सुतिहंव। अबे साला करिया, कर ले ना काम ला। कर ले भाई रे, हमू मन के रोजी रोटी चल जाही। नइ करंव कहत हंव त एक घांव म समझ नी आत हे बे। अबे साले करिया, जानथस मिस्त्री काम त भाव काबर खात हस? बाबू रे, जानथंव तभे तो भाव खात हंव। कर ले ना यार करिया, एती कोई मिस्त्री नी मिलत हे, तैं ह नाटक करत हस। तैं ह नइ करंव कबे, त तोर चक्कर म हमू मन के काम ह अटक जही। मिस्त्री नी रही, त लेबर के का काम? ओकरे बर कहत हंव कर ले कहिके, काबर कि पैसा बर हमू मन ह फिफियात हन। बाबू रे, करिया कका करिस मतलब पत्थर के लकीर। नइ करंव मैं मुनीम के काम ला, मतलब नइ करंव। अरे बेटा करिया, तोला का हो गे हे, तेला एक घांव बता तो दे। एकदम से अब नइच करंव कहिके कहि देत हस। कछु समस्या हे का, तेला बता, तोर समस्या के हल करबो। त सुन मोर गोठ ला, सबले शुरू तो तैं ह तोर दीवार ला आने मिस्त्री करा रुंधवाए हस। अब वो ह हग मूत के पूरा छच्छन बच्छन कर डारे हे। त करिया कका ला तैं ह छोटे मोटे मिस्त्री समझ के बुलाए हस। असना जगह म बला के तैं ह मोर अपमान करत हस, अपमान। जैसे भूत से आदमी है डरता और बिना खाए पेट नहीं भरता, उसी तरह मैं आने का छोड़ा हुआ काम नहीं करता। हाँ? बेटा कका करिया राजशाही मिस्त्री, तोला लागत हे कि तोर अपमान हो गे हे, त तोर सम्मान कइसे म होही, तेला बता। हे, हे, अब आस तैं ह करिया राजशाही मिस्त्री के लाइन म। हाँ? एती तेती नी गोठियावंव, सीधा डायरेक्ट लाइन म आवत हंव। मिस्त्री के रोजी अभी 350 रुपया पड़त हे, अउ ए ह हाग मूत के छच्छन बच्छन पूरा अधूरा काम करके गे हे। हाँ, त मैं ह ये दीवार ल उठाहूँ, त 550 रुपया रोजी लिहूँ। करवाना होही त बता, नहीं तो मैं अपन घर जावत हंव घर। अरे बेटा कका करिया राजशाही मिस्त्री, तैं चिंता मत कर, तोला 550 रुपया मिलही, लेकिन मोर दीवार ला अच्छा तरीका से जल्दी उठवा देबे। हाँ, ये होइस ना बात। लेवा त यार अच्छू बच्चू, मैं जात हंव। भइगे मैं ह ठेका वानी, लेवा देख के करिहा तुमन ह अपन हिसाब से काम ला। हाँ, हाँ यार, दाल वाला ठीक हे। कइसे रे करिया, तोर बात फाइनल हो गिस होही त मसाला वाल बनान हमन ह दीवार उठाए बा। बाबू रे, अभी तो मुनीम कोती के बस बात ह फाइनल होए हे। तुमन पांचों झन अंगत के ह बचे हे। तुमन ह लेबर काम जानथा त तुमन ला मात्र 200-200 रुपया रोजी मिलही, 200-200 रुपया। हाँ, हाँ, ओला तो हमन जानत हन बे करिया। हाँ त बाबू रे, ओमा के 20-20 रुपया तुमन मोला पांचों झन दहा। काबर बे करिया, हमन के मजदूरी ला तोला काबर देबो? हाँ हो साला करिया, हमन काबर देबो बे? नहीं दिहा त मैं काम नी करंव। जावा खोज के ले आवा तुमन एको झन मिस्त्री। अउ तहाँ करत रहा तुमन लेबर काम। बाबू रे, जब तक तुमन ला मिस्त्री नी मिलही ना, तब तक तुमन के काम अटके रही। बाबू रे, जब तक तुमन 20-20 रुपया देहे बर राजी नी होहा ना, तब तक मैं काम चालू नी करंव। साला करिया ला देखत हस, मर जाथे पैसा बा। चल बे साले करिया, दे देबो, तहूँ का ना लेबे। हाँ त जावा लेबर मन, तुमन दीवार देहे बर मसाला वा बनावा, तब तक मैं ह धागा धर के दीवार ला सोझियात हंव। चला बेटा, अच्छू बच्चू हो, हमर घर के मुहटा करा हवे सीमेंट के बोरी अउ ईंटा हा, चला लेके आ जाहा। हाँ, हाँ, जावा जल्दी मसाला वा बना के लावा। बेटा करिया, कतका कन के मसाला बनाही तेला तो बता दे। अब मसाला कइसे बनथे यार, महू तो जाना नहीं। हे, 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 इहू मन तो जानत नहीं होही साला मन ह। जसना पा तसना बनवा दे काका, मजा आ जाही। अरे बेटा कका करिया, का सोचत हस तेला जल्दी बता। कतका कन के बनही मसाला तेला जल्दी बोल। अगा मुनीम, 3 पौवा लहसुन अउ 1 पाव खड़ी धनिया अउ संग म जीरा, तेज पत्ता, लौंग, इलायची इत्यादि। हाँ? बेटा करिया, ये ह ईंटा के नहीं, बल्कि मुर्गा के मसाला ये। ओला कइसे करबो बना के? का कहे ओहा, मुर्गा के मसाला ए? अब बाबा। मैं ह तो मुर्गा बनाए बर कहत रहें, मुर्गा। तोर अतका दीवार ला उठाबो त असने सोझे थोड़ी ना छोड़ देबो। तेकरे सेती मुर्गा के लिए मसाला बनाए बर कहत रहें, मसाला। जा जल्दी तैं बड़े 2 किलो के मुर्गा बनवा के रख घर मा। मैं एती दीवार ला उठा के आत हंव, तेकर ले ओही म खाबो। ले ना ठीक हे, बनवा देथन मुर्गा, बनवाए म का हे? लेकिन पहिली तैं ये तो बता, ए ईटा के दीवार ला उठाए बर रेता, गिट्टी अउ सीमेंट के कतका कन मसाला लागही तेला? रुक जा, रुक जा, सोच के बतात हंव। फेर फंस गे हे, कइसे करंव? बनवा देथन, बनोमा का हे। अगा मुनीम, 10 बोरा गिट्टी, तीन बाल्टी सीमेंट, वो भी पूरा बाल्टी के छप छप होना चाहिए, छप छप। अउ दू तसला रेता, अउ पानी नी डालिहा ना तभो चलही, लेकिन एकदम सलसला बनना चाहिए, सलसला लबोद्दा वाला। त साला करिया। का होगे बे? पानी नी डालबो त मसाला कहाँ बनही बे? अउ ओतको मसाला लबोद्दा वाला बनाए बर कहत हस, भुरका वाला बनही, भुरका वाला। हाँ त बाबू रे, पानी डालिहा ना, त बिसलरी नहीं तो मिनरल वाटर डालिहा। खदान कुआं टैंकर वाला पानी मत डालिहा, नहीं तो मुनीम के देवाल ह टेड़गा उठही ना, त मैं नी जानंव। त साले करिया, पानी से का फरक पड़ही दीवार ला? मसाला बस बनना चाहिए, चाहे कछु पानी से बने। बाबू रे, मिस्त्री तुमन हरा कि मैं हा? मिस्त्री तैं हरस त कइसे बे? लेबर तो हमन हरन ना। बाबू रे, लेबर तैं हरस, लेकिन मिस्त्री मैं हरंव। जसना मैं कहत हंव तसना तोला करे बर लागही। बाद में दीवार ला भसकही त काकर नाम आही? मोला कही सब के सब, ए करिया काका मिस्त्री नो हे, असने अनबन उठा देथे कही। साले करिया, हमू मन अपन गांव के पानी टंकी म काम करे गे रहेन, बनत रहिस ता। हमर गांव के पानी टंकी ला पूरा मताल पानी म मसाला बना बना के खड़ा करे हन। अउ जा देखबे पानी टंकी ला, कतका मस्त मजबूत बने हे। कोनो जगह ला कोई प्रकार से खरोच न डैमेज आए हे। लेवन तबे भाई गे जात हंव मैं हा, पानी टंकी ल खड़ा कर डारे हा तुमन हा, त ए मुनीम के दीवालो ल खड़ा कर देवा गा। ए देखा मुनीम, मिल गे तोला दू झन मिस्त्री, 200 रुपया म उठा दिही तोर दीवार ला। भाई गे जात हंव मैं हा घर, इमन हा उठा दिही तोर दीवार ला। अबे करिया, नहीं रे, मत जाना, हमन दीवार ला उठा नी जानन, हमन सिर्फ लेबर काम बस जानथन। त संगी हो, मुनीम के दीवार ला उठावा कि नहीं, कमेंट करके जल्दी बतावा, नहीं तो मैं घर भाग जाहां। अउ आगे के कहानी ला जाने के लिए पार्ट 4 करके कमेंट मारा। यश राज शिवानी, जयकरण लहरे, बिहारी लाल साहू कोरबा, रियांश बाबू अमोदी कज्जी, सुखराम चंद्रा, योगेंद्र सिन्हा, खेमराज अउ शांति राठौर, संतोष गीतांजलि, नीलम भारती लोमस केवट छेछा से, दीपेश और शिवम पटेल पादमपुर से, शिवम ऑटो पार्ट्स सोनडोंगरी से, नेतुराम और झलेश साहू राजिम, रोशनी खुटे और आयुष भारद्वाज, हितेश और रामकुमार किरण केवट उनी बिलासपुर से। धन्यवाद सभी को।